नाज़रीन, बरसातुनि खां पोइ टंडो आदम जे खंडो रोड समेत समूरनि इलाइक़नि में पाणी तलाउनि जी सूरत में बीठल आहे। पाणी खंडो रोड ऐं ॿियनि रोडनि तां ओवरटॉप थी रहियो आहे। उन ई हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे अली थईम। जी अली थईम। जी नाज़रीन, असां इन वक़्तु टंडो आदम खंडू रोड ते बीठल आहियूं। हीउ इलाइक़ो टंडो आदम खां तक़रीबन 1 किलोमीटर जे फ़ासिले ते आहे ऐं तव्हां कैमरा जी अख सां ॾिसी सघो था त खंडू रोड हींअर मुकमल तक़रीबन पाणी जे घेरे में आहे। पाणी ओवरटॉप करे हैदराबाद रोड जे तरफ़ वधी रहियो आहे, जेको अॻिते हली तक़रीबन 10 खां 15 ॻोठनि खे नुक़सानु पहुचाए चुको आहे ऐं हज़ारे एकड़ ॿनी जी गाहि सां ज़मीन फसल उहे पाणी हेठि अची विया आहिनि। जेके मुतासिर माण्हू आहिनि उहे बीठल आहिनि ऐं अचो तिन्हनि सां ॻाल्हायूं था। पानी जो सॼो रुख जेको आहे उहो हिन तरफ़ आहे, टंडो आदम जी तरफ़। ऐं टंडो आदम खां पोइ जेको सो पाणी डाइवर्शन करे पियो, टर्न हणे पियो, जेको खंडू रोड ते क्रॉस करे पियो। तव्हां साम्हूं ॾिसो पिया। ऐं हीउ जेको क्रॉस करे अॻियां वञे पियो, अॻियां हिन जो को बि रस्तो कोन्हे मुतबादिल। अॻियां हैदराबाद रोड आहे ऐं यकीनन नुक़सानु कंदो, बिल्कुलु नुक़सानु कंदो। हैदराबाद रोड खां पोइ अॻियां जेको सो जो को बि रस्तो वग़ैरह कोन्हे। ऐं हीउ जेको खंडू रोड हो वो तक़रीबन सिंध गवर्नमेंट 55 करोड़ 60 लख जी लागत सां ठाहियो, वॾो मेगा प्रोजेक्ट हो ऐं जंहिंमें वॾी महिनतुनि खां पोइ ठहियो ऐं वॾी स्ट्रगल खां पोइ ठहियो। ऐं यकीनन हिन रोड जो तव्हां अंदाज़ो लॻायो त सॼो रोड टुटी पियो। पाणी नुक़सानु थियो, जेको टेमा जा हुन मां पाणी वॾी में क्रॉस कयो आहे, उन जे करे पाणी थियो। कहिड़े टेमनि जो पाणी आहे? यहाँ काफ़ी आहे न, शाहनवाज़ चौक थियो, शाहनवाज़ रोड थियो ऐं भिक्षा थियो, इहे सॼो पाणी थियो। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त इन पाणी खे मुतबादिल रस्तो ॾेई इन्हनि इलाइक़नि खे ॿोॾ वारी सूरत हाल खां बचायो वञे। जेकर मुतबादिल रस्तो न ॾिनो वियो त हीउ पाणी अॻिते हली हैदराबाद रोड क्रॉस कंदो, जिते कॉटन फैक्ट्रियूं ऐं ॿियूं इंडस्ट्रियूं आहिनि, ॿिया इलाइक़ा जेके मज़ीद ॿोड़ींदो ऐं राहू शाख ताईं पाणी पहुचंदो। कैमरा टीम सां गॾु अली थईम, आवाज़ न्यूज़, टंडो आदम।